आसुची बड़ लघुचाप 24 घंटा रे हेबो प्रबल वर्षा। एही जिला को सतर्कता जारी। हाँ दर्शक बंधु, माड़ी आसुची प्रबल वर्षा 24 घंटा भितरे प्रबल वर्षिब। पाणीपाग विभाग पक्षरु एही अपडेट आसुची मे मास शेष बेलकु उत्तर बंगोपसागर उपरे एक लघुचाप सृष्टि होई पारे। दक्षिण पश्चिम मौसुमी वायु आगेइबा सहित एहार प्रभाव रे केंद्रीय उत्तर बंगोपसागर एक घूर्णिबलय सृष्टि होई पारे। तबे 28-29 बेलकु यह अधिक घूर्णीभूत होई लघुचाप सृष्टि हेबार संभावना रहिछि। पाणीपाग विभागर आकलन अनुसार 17 रु 21 तारिख भितरे ओडिसा रे घड़घड़ी सह वर्षा संभावना रहिछि। सेहि भली 22 रु 28 तारिख भितरे वर्षार परिमाण बढ़ी पारे। ओडिसा समेत पूर्व ओडिसा रे घड़घड़ी सह वर्षा रहिछि। स्वाभाविक ठारू अधिक वर्षा होई पारे। आज पई 18टी जिला को येलो वार्निंग जारी होईछि। एही सब जिला रे बिजुली सह घड़घड़ी वर्षा हेबार संभावना रहिछि। 40 रु 50 किलोमीटर बेगरे पवन बोही पारे। वर्षा हेले भी गुळगुळी जारी रहिबो बोली पूर्वानुमान करिछि पाणीपाग विभाग। वर्षा जोगु उत्तर अभ्यंतरीण अंचल रे सर्वाधिक तापमात्रा प्राय 4 रु 5 डिग्री सेल्सियस ह्रास होइथिबा बेले दक्षिण अभ्यंतरीण ओडिसा रे अनेक स्थान रे और उत्तर अभ्यंतरीण ओडिसा रे गोटिए दुईटी स्थान रे प्राय 2 रु 3 डिग्री सेल्सियस ह्रास पाइछि। 19 तारिख पर्यंत एही अलर्ट जारी करा जाइछि। सप्ताह जाए दिनर तापमात्रा कोनोसी परिवर्तन हेबो नाही बोली सूचना मिलिछि। ब्यूरो रिपोर्ट, बिराजा न्यूज।